आणि पत्नी घरेम रच। हा। पती आणि पत्नी। पत्नी। हा। आणि वो दोई माईती। हा। बाई मनक्या जतावच। हा, हो। माटी। जतावच। जतावच। हा। प्रत्येक बात बाईन कळच। हा, हो। पण पाच सात वाटेच जादा बोलतच आहे। हा। जादा बोलच, बाईन कळच छे, कतराको खरो बोल रो, कतराक लबाड बोल रो। हा। गच बाई मनक्या सांभळच। हा। उरपाटो बोलेन जाऊन तो पिये पायरच। हा। अबू काई गणेती सांभळेनी। जेती जको बाई मनक्या भरमे माच बोलतच वन। जू जको, पण, हा, भगवाने कन जमेनी वात। हा, हा। भगवान इदुरेन केलागो। हा। हानीच केलागो पांडवेर। गरीब माणस केलागो, भगवानेर केलागो ये भक्त छन ये, हा, बळच केलागो आब। ये तो लाखेरो घर बांध नाके। हा, हा। लाखेरो राळेरो काई केदनो हमारो, हा, हा, भक्त महाराज। बिल्डिंग बांध नाके केलागो। आणि येनुम केला फूक देर सकोनी मा सला दे नाकोस। पण भगवानेन केते बराबर भगवान। हा। वतेती भुयार खोदो भुयार। नंदी कंती भुयार खोदो। हा, हा, भागीरथी कंती। आणि भागीरथी कंती भुयार खोदन। हा, हा। वत एक शीळ मेल दिनो। आणि वो जे खोदेवाळो हेतो, जेन केदनो की, हा, तू काई कर, विश्वकर्मा। आता पांडवे वेळा आवळ छ, हा। जना हाई नगरी बळ जाय, जना आतेन वाट बता, वाट जम। अशा प्रकारती नगरी बांध नाके, बांध जम। नाके। भिया उजारी दिरे घर लागेरो छे। भिया उजारी दिरे घर लागेरो छे। घरे माई पाच जणा आयेवाळ छे। घरे माई भिलणी आयेवाळ छे। घरे माई भिलणी आयेवाळ छे। घरे माई पाच लोक आयेवाळ छे। हनु के बराबर। हा। वो घरेन बाळे सारू हाई राजे केलागो। पच वो बांध नाके बिल्डिंग। हा। लाख साखर बांध नाके। पाच पांडवेन के दिने। आन पाच पांडवेन एक एक भाई केलाग। हा। भा केलागो, हमने रेन तो बक्कळ घर छ। घर छ। पण तम केलागो, हम नवीन एक घर बांधेचा। हा। वो नवीन घरेर माई केलागो, तम पाची भाई आणि एक याडी राजे करो, राजे ज। वो मा जर तम राजे जर किदे, हा, तो केला हम तो ये मा रेज वाळ छा, म्हणून तमने राजे देर करतानी, वो मा वाट लगाड दिने, वाट जम। वाट लगाड दिने, पण हाई वात भगवानेन मालम हेती, भगवानेन जम। कर मेरी गती निराळी रे, काई करिये बुद्धि बिचारी रे। कर मेरी गती निराळी रे, काई करिये बुद्धि बिचारी रे। कर मन देता वाता झोला। काई चाले निरभडा। कर मेरी गती निराळी रे, काई करिये बुद्धि बिचारी रे। कर मेरी गती निराळी रे, काई करिये बुद्धि बिचारी रे। हा। ओ घरेर माई पांडव चले गे। हा। कुंती याडी लेताणी आणि वो जागच कोण? हा। भिलण नामेर बाई आई आणि पाच बेटा लेताणी। हा। सोबत आणि धर्मराजा कृपाळू दयाळू होतो। धर्मराजारेन केलागो, ये भिलणी केलागो थंडी माई आईच, येन मुकाम रे the, मुकाम ज। रे the. Nero चांदा वेतो बलवान। मेरी हानी सतावचन। कर्म जर सता तो सतावच। हा। कर्म झोला मारच। जना वो जाग। हा, हा। जे बांधो तो, हा। येन कच, खोदिंगा से गिरिंगा, करिंगा से भरिंगा, खोदिंगा से गिरिंगा, खोदिंगा से गिरिंगा। करेवाळो अन तोनच माई जाणू लागे, तू बांध घर। हा। तोन माई बळणू लागे, बळणू जा। लागे। सत्य धर्मेरो रस्ता भुलागो रे, नेती धर्मेरो दिवो वलागो, नेती धर्मेरो जा। वलागो। सत्य धर्मेरो रस्ता भुलागो। नेती धर्मेरो दिवो वलागो रे। सत्य धर्मेरो रस्ता भुलागो। दिवो वलागो रे। सत्य धर्मेरो रस्ता भुलागो, नेती धर्मेरो दिवो वलागो रे। सत्य धर्मेरो रस्ता भुलागो, नेती धर्मेरो दिवो वलागो रे। वीरो चंद आयो भगवान। फुगू कतनी वोई घरेन। बोल, बोल। करतानी रुडी रुडी आलो। नेती धर्मेरो दिवो वलागो रे। मेरो रस्ता भुलागो, नेती धर्मेरो दिवो वलागो रे। करतानी घरेर माई आवगो वीरचंद। हा। आथाणी कच, अब ई घर मन बाळेर छ। हा। बाळेर छ काई? हा। घर बाळेर छ। पण मन में कतरा, तो झोली में फतरा, झोली में जा। ओए। मन में चंगा तो काटोडी मा गंगा, काटोडी मा जा। गंगा। माई आथाणी। हा। ए घरेन फुके सारू उभी आवगो। हा। आणि वात धर्मेन कळगी, धर्मेन जाम। कळगी। धर्म जागो दयाळू मेळू धर्म, येनु सोजा का वात, ये वीरचंदेन, भिलणीन, पाच बीर बेटान, ये नगरीर माई सोजाय द, असो के दिनो, पण झोको हेवाळो छ, झोको जाम। झोको मार प्यारे भाइयो, हम तो भजन घणाती बोल रे छा, बोलतू बोलतू हम टाइम में बोल रे छा, पण हमारे एक सोबत महाराज आये, देवदास महाराज, एक 10 मिनिटे सारू मार चांस वन दसेक दू चुका, तो थोडेसे वाटच केंद्री यात्रा मनक्यार माई एक महाराज आमेलो छ, एक 20 मिनिटे सारू महाराज आवतो। सत्य धर्मेरो रस्ता भुला। सत्य जर भुलागो तो नेती धर्मेरो दिवो वलागो, दिवो। हा, हा। दिवो वलागो मक्यावळेरो। रावणेर दिवो वलागो। अन अब ये काई छे बाळेवाळ येनरो वलाळो छ न वलाय शेवरानी हा। हा। हा, चाल बोल। हा। समय दुकेरो छे। बोलो। मंजुळाबाई अमरू राठोड। हा। स्वर्गवासी वेगी, वरे सारू आपण नित्य किंवा निमित्ते वर सारू आता आवगे। हा, निमत लागी। जाणो आणो एक परंपरा रूढी छे। हा। घेवाण देवाण छे, सूर्य निकळो जको आत्मा छे। हा। आणि जाणू जरूर छे। दे ना। याडी नातेती 99,000 योजने वस्ती छे, एक योजन 4 कोसेरो छ। हा। आणि 246 योजन याडीन चलायवाळ छे, मातोश्री चलेगी। हा। आणि कुण रे आळो साथे? हा। से जावाळ छे वोज वाटेन पडी वन कच लासरी आतो लवार बणो लोयरी ढाल घडायो लोयरी ढाल हात पटा देतो डंका चाल। हा। हिरा नगर ती निंता नगर चाल, नेकी नगरेरी वाट, संगत सोबत आचेरी करला कोई झले नी हात। मनक्यान संगत जो काई आच वेगी। हा। सुदामेन संगत आच वेगी कृष्ण भगवानेर। तार लिदो। तो कपिला नगरी द्वारका वेगी, द्वारका नगरी वेगी सोनेर। हा। मनक्यारो अंतःकरण काई शुद्ध वेगो काई? हा। ओर काई बेडा पार वेजाचे अन भगवान ओन झल्लस। हा। वरे सारू जाणो जाणो छे एक दाड़े कोई कोण रे आयो। ये अब दोई महाराजेरो विषय छे। हा। म एक हात लोवा अंडरू सुभाष महाराज केलागो मार सासरवाडी देख्यावा। देख ला। उत्तम महाराज केलागो परती चालना एक जावा। पत वो टाइम एक काईतरी कारणे अनुसार काईतरी मारो आनेर माय आता हिस्सो करता आता आवगे भाईयो। तो वरे सारू भगवानेर नामे खूब से काई ताकत छे। हा। लाक्षागृह भांदीने वती एक मांगेरो मनक्यारो मारेरो। हा हो। वन केलाग। हा। वरा दुर्योधन केलागो वरा। वरा। हाई सांजणा पांडवा वाळसने फूक देस। दे ना। उरेन केलागो। हा। महाराज। औ। तू मन कतराई गाडी भरेन सोनो देना कोण काई किदो। हा। म जातेती मार छु पण मारो अंतःकरण नीच छेनी केलागो। जातेती नीच छु म। हा। म अंतःकरण नीच छेनी। मन ये नगरीम रेद किंवा मत रेद, पण म आग लगाडू नी, आग लगाडे। लगाडो कोनी भाई, वस्तु अंतःकरण जे शुद्ध वेगो तो मनक्यारो बेडा पार वेजाचे, राम नामेम घण ताकत छे। हा। कोण कचे? हा। राम नामई अमृतेरो, आहा, पेला छे रे। पेला छ रे। ओ ना पेवाळो भाग्यवान जावच। माई अमृतेरो। पेला पीदी ती मारी मीराबाई। तो केरेरो अमृत बणा नाकी। वन प्रभुरी साथ लागत रे। केल्याने होत आहे मगर आधी केलेच पाहिजे. केलेच पाहिजे. भक्ती करणूच लागच. हाव. मातो घडणूच लागच. संतेन देव बलालच. देव संतेन बलावच. हा. आक देव संतेन बलावच आणि संतेन भेटेन जावच. कारण का ओर कार्य देखन. वो जेरे अमृत करना कोनी. वसे कार्य मारी याडी हेतेनी. हा? पेला पीदी ती मारी जनाबाई. पांडुरंगेन घटी पिसा नाकी. याडी पिसाताणी आटो भरा नाकी. अरे भाई, राम राम. असे कार्य सावत्या माळीर किदो, हाय, गोरो कुमारेर किदो, संतेर किदो। आम्ही मा कुछ तमारो विषय चार रोज विषय डिसमोड हे जाय करतानी एक 10 मिनिट टाइम छे ना मन काई। मन के आपण कोई रे नाही कोनी संत, भगवान संतेर काम करगे, आपण कोई कोनी रे नाही, आपण पामणा आयचा। कुण रेगोचे, वन कचे, कुण रेगोचे करन रे जाया रे, एक दन से राखवे जाया। कुण रेगोचे करन रे जाया रे। बोला, बोला, बोला। कुण रेगोचे करन रे जाया रे। कुण रेगोचे करन रे जाया। एक दन वो वाटेन जाया। याडी चलेगी कुण रे जाया रे। ए भाई, कुण रेगोचे करन रे जाया रे। ऋषी मुनी चलेगे झपी झपी। ए जगे मकी रती मेलताणी। वसे कार्य कराणू लाग रे। बोला, बोला, बोला। कुण रेगोचे करन रे जाया रे, एक दन से राखवे जाया। कुण रे आळो? दकाव जको जाळो से, दकाव जको नासीवंत छे। हा, नासेवाळो छे। धोती वाळ रे बापू, काई केता, हम पॅन्टे वाळ छा। धोती उतारून फेकून। धोती वाळ रे जाय, काई केतो आहे नी? हा। भगवानेर देण छे आयुष्य। हा। आपणेन आयुष्य घणो कमी छे ना नायक। वा, वा। मन भजनेन बी टाइम कमी छे ना, आपणेन आयुष्य घणो कमी छे। हा। भागवत कच, सत्व युगेरे माई लाख वर्ष आयुष्य 400 राणे हतो मन क्यारो। 400 राण। त्रेता युगेरे माई 10,000 वर्ष आयुष्य 300 राण। द्वापर युगेरे माई 1000 वर्ष आयुष्य 200 राण। कलियुगेरे माई 100 वर्ष आयुष्य 100 राण। हा। थोडाच भिना पामणे नाही यायचा, आपण पामणे नाही यायचा। पामणेच करन, पामणे सरीकोच वाग जावा, पामणे सरीको। ज्ञानी आचो वागल जीव पामणो छे। आचो वागल जीव पामणो छे। ए भाई। सन्मानेती रेवणू लागच। पामणो जसो आपणे घरे मोसरे तेताणी मोसरे डगर जावच, वो प्रमाणे रेवणू लागच तो आपण लार कीर्ती रूपी वर जाच। एक एक पामणा आवच नी महाराज। आता दिये दानेरो तारो मायरो छ। आता दिये दानेरो तारो मायरो छ। हानो, हानो। होटो जावो जावत तुना सासरो छ। होटो जाए रोवत तुना सासरो छ। हानो, हानो। ए भाई, तो दिये दानेरो बसेरा छ। दिये दानेरो बसेरा छ। हानो, हानो। आहो, जाणो, जाणो भाइयो। हाई आपण मतरा भूले मतरा की याडी चलेगी। चलेगी। काही लोक जारेच। धोतीवाळ भी जावे। आणि आपणे कना काही आवच कोनी, फक्त आपणे जो कोण how time दिनो कोणती भगवान। हा। ना वरज मनक्या जो कोण। हा। काहीतरी वन धसकीतीच वरज चले जावं। हा। पण हाई गुप्ती चोट छे। वा, वा। जाणो, जाणो छे भेना काही हाई भरमेम रेर छे, आपणे भी दाखला चिठी आवाळ संदेश आळो छे। आळो छे। पण जसो आंग लारे, आंग लारे। हावे। आयज वाळ छे, से जायज वाळ छा। वा, वा। आणि गडबड जे किदे सरबड गडबड सीधे किदे काई? हावे। तो भगवान वळखलच। हा। की गडबड करोच यार कार्य काई करणो, काई? करे। भगवान केनी मन दुखी आयनी। हा। भगवान तोन दोई दे मेलो छ, आचो कर किंवा बल्ला कर तार तोन दे। हावे। कमार जस हांडी घालना लागच, काई काई कर्मेती जावच। जावच। वो कर्मे जावच। हावे। जसो भगवान आपणेन दोई मन दे मेलो छ, आचो कर किंवा बल्ला कर तोन कळच। हा। तू वाईट बात कर रो छ, तोन एक मायरो मन कच, मत हाई मत करेस, हाई अवघड छ। हा, खराब छ कची। पण आपण माना नी, भगवान साम काई ती, जैसी तुझी वासना वैसी पुरी तो नारायणाक लागो। भगवान से देना कच, भगवान काही करे नी, तोन काही करेर छे। हा। तार तोन देख वन कच। हावे। चाव जको मारो प्रभु, हा, देत छ रे। चाव जको मारो हरी देत छ रे। सुभाष, भगवान हाई करे छे। चाव जको मारो हरी, हा, देत छ रे, नेत बदली होटो ले। भगवान कन दोई छ, राई पर्वत कर नाकच, पर्वतेर राई कर नाकच, ना काई? हा। देन से काई देना कच। वर इस्तेमाल तू आचो किदो, वर समाळ आचो किदो, हावे, तो तार कन टिकच वस्तू। हा। त्या टिक्यानी। हा, हा। आसो काई दिनो तो रावणेन। सारी लंका वेती रे सोनेर। मारी याडीन लायो वटाना रे। ए प्रभु मांगा जको हा, कमी हेती का रावणेन? काय काय हेती? 80,000। बाई। हा, कामरी। हा, हा। हा। 1.25 लाख। हा। 1 लाख बेट। 1 लाख बेट बेटा, सारी लंका सोनेर, चमच्या चमच्या सोनेर। हा। अतरा रेताणी परमेश्वरेर बाई, हा, उपऱ्यावर ध्यान ग्यो। ग्यो। हा, नेत बदलगी होटो लेच, कंसेनी खूप काही हेतो। हावे। नेत बदलगी होटो भगवान आसे कार्याती लेले भेना। हावे। पाची पांडव आये नगरीमा। कुंती वेती रे सोबतेमा। बोल, बोल। मारे घर में नावी लागला। ए भाई, मांगत को मारो हरी। पाच भील एक वेती याडी। बोल भाई बोल। धर्मे कन उजागा मांगरी। तुरे धर्मराजा मारो विचार कर रे। मारो हरी। आहो। धार्मिक मनक्या रो। आयच ना थंडी वाजी कडकड। हावे। महाराज तो आमने जागा दको लागो, पाच बेट बेटाले तांग भीलणी आई। आई, आई। आवगी। अर्जुन भीम मतच केरते हो। हा। अरे आयदोर के लागो सोय दो आसरेन। हा, सोय दो कर सोगे। हा। सोगे वतरार माई। हा। गस्ती प्या भीमरेन के लागो तम से सो जाओ। हा। मरुचु पारे करी। हा, के लागो। वतरार माई वो आवगो नी पुरोचन। हा। वो के लागो महाराज मन जागा दो के लागो। वोन काय मला माहीत घर बांधो चुको। हावे। अन वोन के लागो, ई बाळेन के लागो, वोन धन देन हकाल देने वो मारेन। हाव। काय पिसा रुपया देना के केनी के दे के लागो। हावे। अन पुरोचन तूच घर बांधोच के लागो, कते ती काडी लगाडे ती, कत पेट लियाळो जल्दी। हाव। हाई तोने मालम छे, तूच बाळीचा आहे, तूच बाळी। वो टाइमेन भाईयो, पुरोचन भी आयो। आयो। जा वोनी धर्मराजा जागा दे दिनो, जागा। दिनो। भीमा देवा वे तोरे गसती पर। वो खोली माय अंगार लगाड़े। भीमा देवा काई बोल माने। ए भाई। पुरोचंद अंगार लगायो। मारे भीमेन सौंसे आयो। बोल, बोल। यारी वडी मारो हारी रे। मारो हारी रे। आहो। अंगार लगाडो सुभाष। अंगार लगाडो, भीम देख लीदो। हा। काई ते गडबड करेन आयस के लागो। ले ना। ई गणे ती कोणती आयो? हा। गडबड करेवाळोस। वतरा विचारी घेतो। अन राळेर घडो जको मालम सेनजी मालम हेतो। हा। वो टाइमेन अंगार लगाडो खोलीर माई शेकावटी लेवण करन। अरे अंगार का लगाडो के लागो ई? हा। महाराज के लागो थंडी लागरी छो। हा। थंडी लागरी छे, ठीक वात के लागो, ताप के दिनो। हा। अन भीमदेव, वते ती होटो सरके बराबर, वही खोलीरो दरवाजो लगाड़े। माई रे केंडा उलेन। उपाती जणान वटारा। आहा, सेन वटाणा को फटाफट। अन कवाड़ लगाड़ दिनो न ऊस केंडा लेतानी। हा। सेन मत मालूम हेती गुप्ती सीळ कत हेती। हा। वो सीळेर द्वारे जातानी। हा। याडी खांदे प लेल दोचे। हा, हा। अन वो भुयारे वाटे जो कोण है? हा। पाची पांडव आणि कुंती याडी पार वेगे। अब एकांदी कच की पर रथ हुबो तो। हा। अन कोई किसी कोण खांदे प लेन पर निकळ गे। हा, हा। वो टाइमेन वो भागीरथी माईती पाची जणा आणि याडी कुंती पर निकळ गे। चल ये जो पाच बेटा, एक भीलण आणि पुरोचन। हा। ये छो जणा बळगे, छो जणा। बळे। सारी गाम हाळ हाळ कर। पाची पांडव बळगे घरे मा। अंगार आए रे। ए भाई। आहो, अंगार कन आय देनी। पेट्रोल, पेट्रोल काय पेट्रोल वर पर्रू। हा। अंगार कन आय दे निकळ गे लोक हाळ हाळ किदे, पाची पांडव बळगे के लागो घरे। हा, मर गे। काई करिया वतरा भागीरथी नदी रे पर भीम। हा। याडी खांदे प लेतानी। वा, वा। कोई कच रथ हुबो कच। चले गो। अन कोई कच की हाई जो खांदे बटान चले गो। हा। बेजार वेगी पाची जणा याडी कुंती लेतानी भागीरथी नदी पार कर लेतानी। हा। एक जंगल वेतो रे डूंगर। वो महाराज सवे तो किरमीर। बोल, बोल। क्यारी बोली बदला। आहो। वते क्या है? एके झाडेर बेसगे विश्रांती लेतानी। Yeah.